प्यारा दोस्तों, ही बे हिन मिसकीन ते इनायत आ। ही बिस्मिल्लाह शरीफ़ आहे। हिन जे किताबत जी याने ख़ताती जी जेका महिरबानी आहे मुंहिंजे रब करीम मूं मिसकीन ते कई आहे। उन खां पोइ हिते ही मुंहिंजे सोणे शाह लतीफ़ जो शेर आहे। इन जी किताबत ते ख़ताती बे हिन मिसकीन ते महिरबानी थी आहे। अहिड़ियूं कई ख़ूबसूरत ऐं बहितरीन शयूं हिन मिसकीन खे ठाहिण नसीब थियूं आहिनि। हे मुंहिंजे रब करीम जा थोरा आहिनि। मुंहिंजे हबीब मुस्तफ़ा करीम जो सदको आहे ऐं मुंहिंजे मुर्शिदनि करीमनि जूं दुआऊं आहिनि ऐं मुंहिंजे रब अज़ीम जा अहसान आहिनि। हीउ शेर आहे मुंहिंजा सोणे शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जो। त तती थधी काह कान्हे वेल वेहण जी, मतां थिए उदा पेर न लही पिरीअ जो। त मुंहिंजा साईं, ही जहान तती थधी काहिण जो आहे। मतां थधि ॾिसी रुकिजी पओ, मतां गर्मी ॾिसी रुकिजी पओ। ही कतण जो मक़ाम आहे। चई साईं खटी जे हाराई हंधि तुंहिंजो ही, इन हंधूं कुझु करे हलणो आहे। तती खे न आहे ॾिसणो, थधी खे न आहे ॾिसणो, वधणो आहे। पर वधणो दुनिया जे हिसाब सां न, आख़िरत ठाहिणी आहे। आख़िरत जिते हमेशह रहणो आहे। ही जहान अॼु आहे सुभाणे कोन्हे। असां कल्ह ताईं अमड़ जी झोली में थञ थिए पीती, अॼु अछियूं ॾाढ़ियूं थी वियूं आहिनि। इहो जहान या काॾे वई, इहा हयाती काॾे वई। अहिड़े तरीक़े सां ही जहान गुज़री वेंदो। अॻे जहान लाइ कुझु करिणो आहे। अलाह साईं तव्हांखे असांखे तौफ़ीक़ ॾे त असां चङा कमु कयूं, बुराइनि खां बचूं। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन। अवां दोस्त दुआ कजो। वॾा थोरा ऐं वॾा कुर्ब वॾा बड़। सुभान अल्लाह व बिहम्दिही सुभान अल्लाहिल अज़ीम।